लगिस सर फिल्म? बढ़िया, बढ़िया, एक नंबर पिक्चर है, बढ़िया कॉमेडी मूवी है। हाँ। मजा ही सबला। अच्छा। हाँ, एक नंबर। देख सकते हो संगवारी हो, मोना सेन मैम भी फिल्म देखे बर आए हे, जेन बहुत बड़े सुप्रसिद्ध सिंगर हरे। तो कैसे लगिस मैम हाय पैसा फिल्म? या फिल्म बहुत अच्छा पिक्चर है भाई, फुल एंटरटेनिंग पिक्चर है भाई। हाँ। हाँ। संगवारी हो, सब झन फिल्म देख के निकलत हवय। कैसे लगिस दीदी फिल्म? एकदम मस्त लगिस भैया, मस्त कॉमेडी है। और हाँ, का फिल्म है सर? हाय पैसा। अच्छा। माहौल बनत हे, अभी देख सकत हो सब पब्लिक मन आवत हे, एती पूरा भीड़ हे। एती बर भी जबरदस्त। कैसे लगिस नोनी आप मन ला? बहुत ही बढ़िया था। तो देख सकत हो हमर बीच फिल्म के हीरोइन हाय पैसा के मिल चुके हवय, तो का बोलना चाहत हो? बने भाग भांचा पल्ला पुलिस आवत हे। हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज हमन पहुंच गए हैं रायपुर के प्रभात टॉकीज, अउ आज जबरदस्त फिल्म लगे हवय मन कुरैशी सुपरस्टार के हाय पैसा। देख सकत हव जबरदस्त पोस्टर अउ जबरदस्त प्रभात टॉकीज म लगे हे फिल्म ह। अउ एमा हीरोइन हवय आस्था शर्मा, जेन ला आप मन ह एल्बम के एहम देखथव, ओकर फिल्म आज लगे हवय। देख सकत हव एती चारों तरफ जबरदस्त पोस्टर हे हाय पैसा के, अउ ए हरय प्रभात टॉकीज। तो संगवारी हो, आज आप मन ला देखाबो पब्लिक मन के रिव्यू कैसे का हे हाय पैसा फिल्म देखे के बाद। गाड़ी पूरा जाम हो गए हाय पैसा फिल्म देखे बर, एती फुल क्राउड हवय हाय पैसा फिल्म देखे बर। फर्स्ट शो रहिसे, पहला दिन देख सकत हव। सकत हव संगवारी हो, सब झन फिल्म देख के निकलत हे हाय पैसा। ताबड़तोड़ माहौल बने हवय फिल्म देख के निकलत त। कई जबरदस्त फिल्म रहिसे हाय पैसा, और फुल माहौल बनत हे। अभी देख सकत हव सब पब्लिक मन आवत हे, एती पूरा भीड़ हे। एती बर भी जबरदस्त देख सकत हव प्रभात टॉकीज। त काखर फिल्म देखे बर आए हव? का नाम हो? मन कुरैशी। अच्छा, ठीक, ठीक। हाय पैसा फिल्म देखे बर आए। हाँ, हाय पैसा। कैसे लगिस सर फिल्म? बहुत बढ़िया लगिस, मस्त, अच्छा लगिस। हाँ। एक्टिंग उक्टिंग भी अच्छा है, बढ़िया। हाँ। बहुत बढ़िया लगिस। सेटिस्फाई है। अच्छा लगिस ना? मोला बहुत बढ़िया लगिस। हाँ, हाय पैसा के। हाय पैसा। कैसे लगिस सर फिल्म? बढ़िया, बढ़िया, एक नंबर पिक्चर है, बढ़िया कॉमेडी मूवी है। हाँ। मजा ही सबला। अच्छा। हाँ, एक नंबर। तोरन के काम बहुत बढ़िया है। हाँ। सिनेमाटोग्राफी बढ़िया है, आर्टिस्ट मन बहुत बढ़िया काम करे हैं और बढ़िया कॉमेडी पिक्चर है। सर, ये हाय पैसा के पूरा मतलब बताते मोला थोड़ा। दुनिया भर में हाय हाय चलत हे पैसा के। हाँ। वैसने वाले है कि पैसे के पीछे भागना नहीं है। हाँ, हाँ। मैसेज है, बढ़िया है, अच्छा कॉमेडी पिक्चर है। और कलाकार मन के बारे में का बोलना चाहते हैं? बहुत अच्छा काम करे हैं मन, आकाश, पुष्पेन, हाँ। संजय महानंद, सब तमाशा एकदम एक से एक कलाकार है, हेमलाल है, हाँ, हाँ। है ना, बहुत बढ़िया, सब कॉमेडी पूरा भरे हुए, फुल कॉमेडी पिक्चर। अच्छा। हाँ, बहुत बढ़िया मजेदार फिल्म। साफ सुथरा और बहुत बढ़िया फिल्म। हाँ, जनता मन बर का बोलहू फिल्म? जनता मन ला बोलहूँ मैं, ये पिक्चर ला जरूर अपन मया दुहू, है ने? हाँ। बहुत बढ़िया फिल्म बने हैं। अच्छा। अलग ढंग के पिक्चर है, जैसे वो मन बोलते हैं भाई, अलग ढंग के पिक्चर बनना चाहिए। हाँ। अलग ढंग के पिक्चर बने हैं, एला जरूर देखना चाहिए। देख सकथो संगवारी हो, एती बर हे सतीश जैन सर, जेन बहुत बड़े फिल्म निर्माता हरय, वो अभी हाय पैसा फिल्म देखे बर आए हवय। का बोलना चाहत हो सर, अभी फिल्म देखे बर आए हो हाय पैसा के? हाय पैसा बहुत बढ़िया पिक्चर है, बहुत शानदार पिक्चर है। हाँ। और तोरन के डायरेक्शन बहुत बढ़िया पिक्चर है। देख सकते हो भैया मन भी फिल्म देख, कैसे लगिस भैया? पिक्चर तो बहुत बढ़िया है भाई। और पैसा के बारे में बोलूँ तो पैसा। हाँ, हाँ। तोड़ो, पैसा ही पैसा। फेंको, फोड़ो, जो भी करो, फिर भी चलता है पैसा। हाँ। यही पैसे के बारे में बताया। हाय पैसा के बने के। बहुत बढ़िया। देख सकते हो संगवारी हो, मोना सेन मैम भी फिल्म देखे बर आए हे, जेन बहुत बड़े सुप्रसिद्ध सिंगर हरय। तो कैसे लगिस मैम हाय पैसा फिल्म देखे बर आए हे त? हाँ। अच्छा। काफी समय से पूरे देख सकते हो संगवारी हो, मोना सेन मैम भी फिल्म देखे बर आए हे, जेन बहुत बड़े सुप्रसिद्ध सिंगर हरय। तो कैसे लगिस मैम हाय पैसा फिल्म देखे बर आए हे त? बधाई देता हूँ। हाँ। अच्छा। काफी समय से पूरे देख सकते हो संगवारी हो, फिल्म के हीरोइन मैम हवय और एती भी आस्था शर्मा मैम हवय फिल्म के हीरोइन, देख सकत हव। एती बर उपासना मैम हवय, जेन बहुत बड़े कॉमेडी कचरा बुधरा। तो देख सकत हव, हमर बीच फिल्म के हीरोइन हाय पैसा के मिल चुके हवय। तो का बोलना चाहत हव मैम, आगे? हमन घूम के रहे, तब मिल चुके हन हमन फिल्म में। हाँ। संगवारी हो, हमर फिल्म आहे 5 दिसंबर के, जेकर नाम है हाय पैसा। तो हाय पैसा देखना है आप मन ला। आज से 5 दिसंबर से आप मन के नजदीकी सिनेमा घर में लग चुके हैं। खूब मया दो, आशीर्वाद दो, दुलार दो। तो अब का बोलना चाहत हव मैम, आज के आप मन के पूरा माहौल बने रहिस हे, फिल्म के पहला दिन रहिस हे, ओकर बारे में? बोलो। माहौल कैसे बने रहिस हे, तो पब्लिक ही बता पाही। हाँ। आप बता पाओ कि माहौल कैसे बने रहिस हे। हमन तो अपन तरफ से तारीफ ही करबो, हमर हाय पैसा बहुत अच्छा है। हाँ। पब्लिक मन हर कॉमिक में, हाँ, हर मोमेंट में हंसिस हे, तो बहुत अच्छा तो है। आप मन पहुँचो हाय पैसा, जहाँ भी आप मन से पॉसिबल हो सके। अपन डिसीजन से खुश है ना, हमन लीड ये फिल्म से करे करके। प्लीज आप मन देखो, मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ, एक बार देखो, फिर आप मन ला लगे कि हाँ, एक और बार देख सकते हो पूरा परिवार बैठ के। तो मैम, आप मन के फिल्म में पहला हरे कि अउ फिल्म बना चुके हैं? हमन दोनों काम कर चुके हैं, साइड कैरेक्टर हमन काम कर चुके हैं। सपोर्टिंग आर्टिस्ट के काम हमन कर चुके हैं पहले पहले। अच्छा। ये में हमन लीड है, हमन पहला ही है। एल्बम भी बहुत सारा करे हैं। हाँ, एक आध ठन डायलॉग हो जाए मैम, हाय पैसा। वही ला देखे बर आप मन ला पहुंचना है। एक ठन, एक ठन, एक ठन। डायलॉग है, मैं का बोलूं भैया? याद ही नहीं है। आप मन ला पहुंचना हो ये हाय पैसा देखे बर, जहाँ कहीं। ये बहुत दिन से मैं देख रहा हूँ छत्तीसगढ़ में थ्रिलर ये वो चल रहा है। चलो कोई अच्छी कॉमेडी फिल्म आई तो भाई बहुत अच्छा लगा। हाँ। मेरे को सबसे अच्छा जो रोल लगा वो आस्था का लगा। मैं पहली उसकी फिल्म है, मैं स्पेशली आया उसी के लिए। हाँ। उसको देखना है। लाओ मैं पकड़ लेता हूँ, पूछो आप। तो हाय पैसा के बारे में का बोलना चाहत हव फिल्म? भाई, पिक्चर की एंडिंग की जो स्टोरी है ना, वो ट्विन कर दे रही है। एक तो भाई कि भाई पैसे के पीछे नहीं भी भागना है, और दूसरा पैसा खुद चल के आ जाता है अगर आप भागना बंद कर दो तो। अच्छा। ये फिल्म बहुत सुपर डुपर हिट होगी। देखे बर। हाँ भाई, मोर फिल्म में तो कुछ यार। हाँ। तो कैसे लगा सर, आज आप मन के फिल्म रिलीज हो गए, पहला दिन हरे? जो कैसे लगा तो ये तो मैं नहीं बता सकता, तो हमेशा डरे हुए रहता हूँ। तो पब्लिक जब फिल्म पहला शो देख करके बाहर निकली, ओमन बताही कि कैसे लगत हे, है ना? हाँ। ओमन बता पाही। बाकी मोला तो बहुत अच्छा लगत हे, मोर कोई फिल्म आहे तो मोला बहुत खुशी होथे। हाँ। काबर कि हमन भी कुछ अलग, कुछ नवा टाइप के बनाए के कोशिश करे हन। उम्मीद करथन कि जब आप मन देख के निकलो तो आप मन ला बहुत खुशी हो। हाँ। तो हाय पैसा के बारे में थोड़ा बता दो। हाय पैसा एक कॉमेडी फिल्म है, जेमे 10 हीरो है और दो हीरोइन है। हाँ। तो पहला छत्तीसगढ़ी फिल्म है जेमे 10 हीरो है। अच्छा। है ना? हाँ। तो सिस्टर मन भी फिल्म देखे बर आए हे। कैसे लगा फिल्म? बहुत अच्छा भैया, बहुत अच्छा। हाँ, के नंबर देना चाहत हो फिल्म ला? 100 में से 100। अच्छा, फुल मजा आइस हे, कॉमेडी रहिस हे, का रहिस, कैसे? अच्छा, बहुत कॉमेडी भी था। हाँ। बहुत अच्छा था। अउ कलाकार मन के एक्टिंग कैसे लगिस हे? बहुत अच्छा लगा। अच्छा। सब तो मेरे फैमिली वाले हैं। अच्छा। बुआ है, कोई भाई। शानदार फिल्म है, एक शानदार मूवीज है। हाँ, हाँ। तोरण राजपूत जी ने जो मेहनत किया है ना, हाँ। पूरी टीम को मैं बधाई देता हूँ, पूरी टीम को। हाँ। इतनी शानदार फिल्म, साफ सुथरी और शुरू से लेके आखिरी तक सिर्फ हंसी मजाक और कॉमेडी। मैं दर्शकों से अपील करूंगा कि पूरे परिवार के साथ आप फिल्म देखें। अच्छा। बहुत हाय पैसा। संगवारी हो, देख सकत हव, फिल्म के डायरेक्टर फिल्म के बारे में कुछ बताना चाहत हे। तो सर, का बोलना चाहत हव? हाय पैसा आप मन के फिल्म लगे हवय जबरदस्त। अब वो पब्लिक बताही भाई, मैं अपन कोशिश करे हूँ। हाँ। छत्तीसगढ़ी में एक अच्छा सिनेमा बनाए के प्रयास करे हूँ। हाँ। बहुत दिन से यहाँ छत्तीसगढ़ वाले मन के मांग रहिस हे कि एक एक कौन प्लीज मैम, एक नहीं, मैं डायलॉग नहीं, तुमन देखहू तो जानहू ना, इंस्पेक्टर बने हों। ऐसे? ज्यादा बदतमीजी करेगा तो भड़ाक से खाएगा ऐसे। इंस्पेक्टर के रोल में नहीं। अच्छा, ठीक। एती बर देख सकत हव संगवारी हो, ताबड़तोड़ क्रेज बने फिल्म देखे बर चारों तरफ। देख सकत हव संगवारी हो, फिल्म के हीरो सुपरस्टार मन कुरैशी सर भी पहुंच गे हवय। हाय पैसा से पूछो तो का फिल्म है सर? हाय पैसा। अच्छा, तो संगवारी हो, देख सकत हव उपासना मैम भी फिल्म देखे बर आ रहिस हे। कैसे लगिस मैम, आप मन रोल करे हो हाय पैसा म त? फिल्म बहुत अच्छा बने हे, हमला बहुत बढ़िया लगिस हे। बाकी आप मन खुद बताहू। हाँ। चूंकि हमर गाड़ी लग गे, हम भिलाई जात हन। एक ठन डायलॉग। संगवारी हो, सब झन फिल्म देख के निकलत हवय। कैसे लगिस दीदी फिल्म? एकदम मस्त लगिस भैया, मस्त कॉमेडी है और हाँ। एकदम सब परिवार के साथ आओ और सब देखो। अच्छा। एकदम मस्त है। हाँ, कौन कौन आ रहे हो फिल्म देखे बर? हमन पूरा फैमिली आहन। हाँ। मोर पूरा मोहल्ला के मन आए हे। अच्छा। और पूरा मोर पारा के मन आए हे, सब झन मोर संगठन। अच्छा, ठीक। धन्यवाद। अब कौन सा डायलॉग अच्छा लगिस हे? तो पुलिस के भाग भा चप्पल ला पुलिस आओ। हाँ, ता भैया? एक नंबर लगी। हाँ, कैसे लगी दाई फिल्म हा? बढ़िया लगिस हे? अउ आबे फिल्म देखे बर? अउ हीरो मन कैसे लगिस, हीरो हीरोइन ला देखे त? बने हे? हाँ। हाँ। कौन, उपासना वैष्णव? अच्छा, ठीक, ठीक। अच्छा, अउ हीरो मन के एक्टिंग कैसे लगिस, हीरो हीरोइन मन के? बहुत अच्छा था। एक बार जरूर देखिएगा पूरा फैमिली। या फिल्म के बारे? अच्छा पिक्चर है भाई, फुल एंटरटेनिंग पिक्चर है भाई। हाँ। पब्लिक मन ला आना चाहिए फिल्म देखे बर। आई, आई भाई, आज क्या है, शुक्रवार है। अच्छा। संडे से देखो भीड़ बढ़ी भाई। हाँ। जैसे जैसे प्रचार होही ना भाई, बहुत बढ़िया चली पिक्चर। हाँ। अउ ऐसन फिल्म बनना चाहिए आगे। बनना चाहिए, बहुत ही अच्छा पिक्चर है। हाँ। पूरा एकदम एंटरटेनिंग पिक्चर, पूरा शुरू से आखिरी तक हंसा हंसी, बस हंसी हंसी। इधर उधर के चक्कर में नहीं भागना चाहिए। इसमें क्या है, समय का भी ये है, और दूसरा बात जो है, लोग कछुआ के चक्कर में वह पत्नी, बीवी, बच्चा को, पूरा जमीन जायदाद को बेच करके इसी चक्कर फंसते हैं। और बहुत बहुत धन्यवाद ये डायरेक्टर को। सब लोग दाई ददा बहिनी मन, अब ये सब कछुआ बिल्ली चक्कर में घूमने वाले हो, तुम लोग भी आके देखो। इससे भाग भांचा पल्ला पुलिस आवत हे, बने भाग भांचा पल्ला पुलिस आवत हे। अच्छा लगिस दीदी? हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा। हाँ, कौन सा गाना अच्छा लगिस हे फिल्म के? अरे, वो गाना छत्तीसगढ़ में। गाना कैसे लगिस दाई? अच्छा लगिस हे। हाँ, कौन सा गाना अच्छा लगिस हे? हाय पैसा। हाय पैसा।